नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले अनुज शर्मा जी के फिल्मी करियर के बारे में कि आखिरकार संगवारी हो, अनुज शर्मा जी हा कतका कन छत्तीसगढ़ी फिल्मों में काम करे हवय और कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म एकर हिट हवय, सुपर हिट हवय या फ्लॉप हवय या ब्लॉकबस्टर हवय, ये सब चीज़ के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। और साथ ही साथ बताबो संगवारी हो के अनुज शर्मा जी कुछ भी भोजपुरी फिल्म में भी काम करे हवय, संबलपुरी फिल्म में भी काम करे हवय, वो में हिट हवय के फ्लॉप हवय, ये सब चीज़ के बारे में आप मन ले डिटेल देबो। और ये वीडियो में संगवारी हो हमन अनुज शर्मा जी की टोटल 33 ठा फिल्म के बारे में बताबो। और साथ ही साथ संगवारी हो एकर जो मूवी बचे कुछ हवय ओला अगला पार्ट में लेके आबो, के अगला पार्ट में बताबो आप मन ला के अउ एकर जो छत्तीसगढ़ी फिल्म बचे हवय ते मन हिट है कि सुपरहिट या ब्लॉकबस्टर हवय। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो मोर छइहां भुइयां, जेहर के आरिस हवय 2000 सन में संगवारी हो। और ये मूवी से अनुज शर्मा जी ह अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू करे रहिस हवय। आप मन ल बता देना चाहत हवं, यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ब्लॉकबस्टर साबित हो रहिस हवय। दूसरा नंबर में एकर मूवी आरिस हवय संगवारी हो मया दे दे मया ले ले, 2001 में सुपरहिट फिल्म साबित हो रहिस हवय ये मूवी ह। अनुज शर्मा, ज्योति मिश्रा, विभा साहू एमा मेन कलाकार के रूप में हमन ला देखे बर मिले रहिस हवय। एकर बाद संगवारी एकर तीसरा मूवी आरिस हवय मोर संग चलव, जेमा के अनुज शर्मा, अन्नू चौधरी, ज्योति मिश्रा, दीपक देखे मिले रहिस हवय। 2001 मूवी आरिस हवय ये फिल्म ह, ये फिल्म ह ब्लॉकबस्टर साबित हो रहिस हवय। जी हाँ संगवारी हो, एकर बाद एकर चौथा मूवी आरिस हवय संगवारी हो अंगना 2001 में, जेमा के अनुज शर्मा, छत्र त्रिपाठी सरकार और नीतू सिंह देखे मिले रहिस हवय। और ये मूवी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो एवरेज फिल्म साबित हो रहिस हवय। एकर बाद एकर पांचवा नंबर में भोजपुरी फिल्म आरिस हवय संगवारी हो माई के मर्यादा 2002 में, जेहर की संगवारी हो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में हिट साबित हो रहिस हवय। एमा से भोजपुरी इंडस्ट्री में अनुज शर्मा जी ह डेब्यू करे रहिस हवय। एकर बाद छठवां नंबर में अनुज शर्मा जी के मूवी आरिस हवय तोर संग जीना तोर संग मरना 2003 में संगवारी हो। ये फिल्म में मेन कलाकार में अनुज शर्मा और निकिता देखे मिले रहिस हवय। और ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपरहिट के टैग ला हासिल करे रहिस हवय। एकर बाद सातवां नंबर में अनुज शर्मा जी फिल्म आरिस हवय संगवारी हो झन भुला माँ बाप ला 2003 में, जेमा के कलाकार में अनुज शर्मा अउ स्मिता नायक देखे मिलिस हवय। अउ ये मूवी ह ब्लॉकबस्टर साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो आठवां नंबर में अनुज शर्मा जी फिल्म आय रहिस हवय हमर दुल्हनिया बड़े पैसा वाली, जो भोजपुरी फिल्म ह संगवारी हो 2006 में आय रहिस हवय। एमा अनुज शर्मा, विक्रांत सिंह अउ दीपाली देखे मिलिस हवय। भोजपुरी में ये फिल्म एवरेज साबित होय रहिस हवय। एकर बाद नौवां नंबर में फिल्म आय रहिस हवय संगवारी हो रघुवीर 2007 में, जेमा के अनुज शर्मा, पुष्पेंद्र सिंह अउ नैना अउ सिल्की गुहा देखे मिले रहिस हवय। 2007 में ये मूवी सुपरहिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय 10वां नंबर में किशन अर्जुन 2008 में, भोजपुरी फिल्म संगवारी हो ये सुपरहिट साबित होय रहिस हवय। अनुज शर्मा, सोनाली जोशी अउ गौरव घाई देखे बर मिले रहिस हवय। एकर बाद 11वां नंबर में अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय मया 2009 में संगवारी हो, जेहर के संगवारी हो अनुज शर्मा, प्रकाश अवस्थी, प्रीति जैन अउ रीमा सिन्हा देखे मिले रहिस हवय। ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपरहिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो एकर फिल्म आय रहिस हवय संगवारी हो विधि के विधान, जेहर की संगवारी हो भोजपुरी फिल्म 2010 में अनुज शर्मा अउ सुरेंद्र पाल अउ फरहाना कविता एमा देखे बर मिले रहिस हवय। ये फिल्म संगवारी हो भोजपुरी हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद फिल्म आय रहिस हवय संगवारी हो भंवर 2010 में, सुपरहिट फिल्म अनुज शर्मा, प्रकाश अवस्थी, करण खान, मोना सेन के साथ में ये संगवारी हो सुपरहिट साबित होय रहिस हवय। एकर बाद 14 नंबर में आय रहिस हवय समियार फेर, जेहर की संगवारी हो 2010 में संबलपुरी फिल्म संगवारी हो अनुज शर्मा, रुकू सिन्हा, प्रकाश अवस्थी, करण खान, मोना सेन देखे मिले रहिस हवय। अउ ये मूवी संगवारी हो संबलपुरी में हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो 15 नंबर में अनुज शर्मा जी फिल्म आय रहिस हवय मोरो घर परिवार। जी हाँ संगवारी हो, मोरो घर परिवार छत्तीसगढ़ी फिल्म संगवारी हो, जेमा अनुज शर्मा, प्रकाश अवस्थी, रीना सिंह अउ प्रीति जैन, ये फिल्म हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद 16 नंबर में मूवी आय रहिस हवय संगवारी हो 2010 में मया दे दे मयारू, अनुज शर्मा अउ रेशम ठक्कर, ये फिल्म संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपर डुपर हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो 17 नंबर में मूवी आय रहिस हवय अनुज शर्मा जी के टूरी नंबर 1 2010 में संगवारी हो अनुज शर्मा अउ सिल्की गुहा के, ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो 18वां नंबर में महू दीवाना तहू दीवानी छत्तीसगढ़ी फिल्म आय रहिस हवय 2010 में, जेमा के संगवारी हो मेन कलाकार में अनुज शर्मा, रिजवाना देखे में मिले रहिस हवय। अउ यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपर डुपर हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद 19वां नंबर में छत्तीसगढ़ी फिल्म आय रहिस हवय संगवारी हो हीरो नंबर 1 2010 में ही, जेमा के मेन कलाकार में अनुज शर्मा अउ शिखा चिताम्बरे देखे में मिले रहिस हवय। यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो अनुज शर्मा जी के फिल्म आय रहिस हवय सजना मोर, जेहर की संगवारी हो 2011 में आय रहिस हवय, जेमा अनुज शर्मा अउ प्रीति जैन देखे मिले रहिस हवय। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फ्लॉप साबित होय रहिस हवय। एकर बाद 21वां नंबर में संगवारी हो अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय मिस्टर टेटकू राम 2011 में, जेमा के संगवारी हो अनुज शर्मा, पूजा साहू देखे में मिले रहिस हवय। अउ ये मूवी संगवारी हो एक एवरेज साबित रहिस हवय। एकर बाद 22वां नंबर में संगवारी हो अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय मोर मन के मीत 2013 में, जेहर की संगवारी हो अनुज शर्मा अउ रीमा सिंह देखे में मिले रहिस हे फिल्म में, अउ ये फिल्म ह सुपरहिट साबित होय रहिस हवय। ओकर बाद 23वां नंबर में फुलवारी मूवी आय रहिस हवय संगवारी हो 2013 में, जेमा के देखे बर मिले रहिस हे हमन ला अनुज शर्मा अउ रितिका दुबे। ये मूवी ह संगवारी हो फ्लॉप साबित होय रहिस हवय। एकर बाद 24वां नंबर म अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय संगवारी हो राजा छत्तीसगढ़िया, जेहर के 2016 में रिलीज होय रहिस हवय। अनुज शर्मा, जेबा अंजुम अउ भावना वाघमारे। ये फिल्म हिट साबित होय रहिस संगवारी हो। एकर बाद 25वां नंबर म आय रहिस हवय राजा छत्तीसगढ़िया 2 2018 म, जेमा देखे मिले रहिस हवय अनुज शर्मा, सोनाली दीवान अउ अहाना, जे हर की सुपर हिट साबित होय रहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म। एकर बाद 26वां नंबर म मूवी आय रहिस हवय संगवारी हो प्रेम के बंधना 2019 म, जेमा के देखे मिले रहिस हवय अनुज शर्मा अउ लवली अहमद, अउ ये मूवी ह 2019 म सुपरहिट साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो 27वां नंबर म हमन ला देखे मिले रहिस हवय रंगरसिया 2018 म, जेहर के संगवारी हो अनुज शर्मा, सानिया कंबोज अउ लेजी त्रिपाठी देखे में मिले रहिस हवय, अउ ये मूवी एवरेज साबित होय रहिस हवय। एकर बाद 28वां नंबर म अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय दबंग दरोगा, जेहर के 2019 म रिलीज होय रहिस हे, जेमा के हमन देखे मिले रहिस हे अनुज शर्मा अउ रीमा सिंह, जेहर के संगवारी हो 2019 म सुपरहिट साबित होय रहिस हवय। एकर बाद 29 नंबर म फिल्म आय रहिस हवय रंगोबती, जेहर के 2019 म रिलीज होय रहिस हवय अनुज शर्मा अउ लेजी त्रिपाठी, अउ ये मूवी 2019 म एवरेज साबित होय रहिस हवय। जी हाँ संगवारी हो, एकर बाद 30 नंबर म संगवारी हो अनुज शर्मा जी के मूवी आय रहिस हवय राजा भैया 2019 म, जेमा के देखे मिले रहिस हवय अनुज शर्मा अउ तान्या तिवारी। जी हाँ संगवारी हो, तान्या तिवारी देखे मिले रहिस हवय, अउ ये फिल्म ह संगवारी हो 2019 म हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद 31 नंबर म फिल्म आय रहिस हवय मोर यार सुपरस्टार 2023 म, जेमा के देखे मिले रहिस हे अनुज शर्मा अउ लवली अहमद। ये फिल्म संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म एवरेज फिल्म साबित होय रहिस हवय। एकर बाद संगवारी हो 32 नंबर म फिल्म आय रहिस हवय एकर 2023 म मार डारे मया म, जेहर के संगवारी हो अनुज शर्मा अउ लिप्सा मिश्रा देखे में मिले रहिस हवय। ये फिल्म सुपर डुपर हिट साबित होय रहिस हवय। एकर बाद एकर लास्ट मूवी आय हवय संगवारी हो अनुज शर्मा जी के सुहाग 2025 म, जेमा के हमन ला देखे मिले रहिस हवय अनुज शर्मा अउ अनिकृति चौहान जी के खूबसूरत जोड़ी, जेला के संगवारी हो हिट साबित होय रहिस हे, दर्शक मन बहुत पसंद करे रहिस हवय। तो ये तो रहिस हे संगवारी हो अनुज शर्मा जी के 33 ठा फिल्म के लिस्ट ह। तो आप मन ये मूवी में से बहुत सारा मूवी ला जो हवा यूट्यूब में आप मन देख सकत हवा। अगर आप मन देख चुके हवा तो ये सब मूवी में से आप मन ला बेस्ट मूवी अनुज शर्मा जी के कौन सा लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, एमा तो सिर्फ 33 ठा फिल्म लिस्ट शामिल करे रहेन, लेकिन एमा अभी आगामी लिस्ट भी जुड़ने वाला हवय, काबर के अनुज शर्मा जी के बहुत सारा फिल्म है, लेकिन एक ही वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही बोल के मैं सब फिल्म के लिस्ट ला एमा शामिल नहीं करे हवं। अगला पार्ट लेके आबो अनुज शर्मा मूवी लिस्ट पार्ट 2। अगर आप मन ला चाहिए तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म या छत्तीसगढ़ी सुपरस्टार के ऐसे वाला जानकारी चाहिए फिल्म लिस्ट के बारे में, ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर पर वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगलो वीडियो में, तब तक ले बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।